हाय। हाँ माँ। तू भांडे का लाग रही, महारानी कित गई? छोड़ दे इन्हें। तो माँ, मैं धो दूंगी तो क्या हो जाएगा? क्यों धो देगी रे, उसका के बनेगा? कड़ै वा? किम्मे कोनी, आराम करण लाग रही है। और दो चार बर्तन है, धो दियो इन्हें, पड़े भुंडे लागे हैं। भुंडा का तो मन्ने बेरा भुंडे लागे है, फिर आराम करना, इसा कितना काम कर लिया उसने, क्यां में टूट गई वा? माँ, सुबह का सारा काम जीजी ने करया था, और इब मैं धो दूंगी तो क्या हो जाएगा फिर? मन्ने बेरा कितनी कमावणी सै, और क्यों धो देगी? वो आप धोगी आके न बर्तन, कोई जरूरत ना है घणा काम करने की। तू कौन सी न्यारी है, न्यारा खा सके, हैं? सब दिन लागी रहेगी उसका आगा, बांदी की ढाल। माँ, न्यारा कोनी खांदी, और खाऊं ने तो घर का काम भी कर सकूं, बांदी कोनी, बाण बण कर आवां। हाँ। रहण दे, तू घणी बाण ना, तू ये समझा, वा ना समझा। ममता! माँ, कह तो, मैं धो दूंगी ना। क्यों धो देगी रे? तू धो देगी? 24 घंटे नू सोचेगी बस। हाय, के करे थी? ये भांडे कौन दिखाया? कौन मांजेगा इन्हें? माँ, लत्ते का प्रेस करूं थी। ले। बाहर जाएगा। क्यों? प्रेस करने के सांझ घणी है, सांझ न कर लिए, लाइट डट जा। दिन में काम घणा है, हो सै, काम कर लिया कर घर का, ब्याने ना टोया करे। माँ, वो ही जाएगा 5 आली रेल में। फिर सांझ न कर प्रेस, 5 आली रेल में जागा। नू बेरा काम का टाइम हो गया, जो तू प्रेस ने लेके बैठ जाएगी बस। माँ, ये मांज दूंगी। माँ, मैं धो दूंगी, कर लेने। धो रखे। हाँ, तू धो देगी, तू मेरे गेल घेर मचा लिए, घणा काम है ओड़े भी, घेर का सुलटा के आवांगे, या धो लेगी, इसका क्या हो रहा है? कोई बात कोनी माँ, मैं कर लूंगी काम तो, पर तुम इतने छो में ना हो बेबे, तू चली जा माँ गेल घेर में। छो में क्या ना होंगी, जब काम करे ले तो टाइम पे, क्योंकि पैरां में भांडे पड़े सैं। जा, तू चली जा, मैं कर लूँ, चल। हाँ, जा। और मेरी बात सुन ले, घेर में तो आऊं नहीं इतने। लत्ते पड़े तेरे बाबू के भी, उनका भी प्रेस कर दिए, रवीना आल्या का भी कर दिए, और मोहित आल्या का भी। सारे लत्ते प्रेस होने चाहिए। और हाँ, इतने रोटी टुका तैयार रखिए, घणा काम है घेर में। ठीक सै कर लूंगी। ठीक सै कर लूंगी। यो मुंह भुंडा ना रखा कर, सुथरा भी कर लिया कर इसने। काम ना देख के रोया ना कर 24 घंटे। माँ, काम थोड़ा है घर में, पर रोऊं क्यां तै थी? बने है उसका तो फालतू ही करूं किमे ना किमे। अच्छा, सारा तू ही करे, हम तो सासू बहू ठाली रवां दोनों। मन्ने तो या बात कही ए कोन थम ठाली रहो। ठीक सै, काम कर ले साइड साइड, मुंह ना ठीक कर ले, कर ला शायद। चाले रवीना। लिया ना पानी? लो। और बड्डा गिलास कोन था के? और ल्या दूंगी, तो पी लो। कोई बात कोनी, मैं तो इससे भी काम चला लूंगा। मैं नू कहूँ थी। हाँ। थोड़ी बहुत तुम घरां देख कोन सको, क्यूकर के चाल रहा है? के चाल रहा है? के बात होगी? बात बता। बात के होवे थी, मने बेरा है तुम सौतेले हो ना, जिदे हर चीज में थारे गैल अर मेरे गैल भेदभाव होवे है। भेदभाव है? तो किसी बात करण लाग रही है? किसी के बात करण लाग रही हूँ? माँ ने रवीना ने एक काम का हाथ कोन लगाण देंदी, और मेरा सारे दिन सिर पे चढ़ी रहवे, सारा काम आगा आगा करूँ, और फिर भी नू घर में खाऊ पाड़ू रहवे। देख, बिना काम की बात तो करे ना, और पहली बात मेरी सुन ले। देख, मैं जो आज ब्याह दिया, थ्या दिया, और बड़ा कर दिया, सब कुछ देन इनकी है। जो जामे वा माँ को ना, जो पाले वा माँ हो सै, ठीक सै। आज जो मैं मेरे पैर पे खड़ा हूँ ना, वो इनकी वजह बदौलत खड़ा हूँ मैं। तो इनके खिलाफ मैं कोई बात नहीं सुनूंगा, पहला बताऊं तने या बात मैं। तो मैं भी तो थारे ब्याही आ रही हूँ, थोड़ी बहुत तो मेरी भी सुण्या करो, मैं के कहूँ हूँ। सुन रखी है तेरी बात, सुनूंगा रोज की, लेकिन मेरी बात सुन ले, जहर खुआऊंगा तो भी खा जाऊंगा मैं। जहर खुआण में कसर भी कोन छोड़ राखी। जहर खाएड़ा माणस एक बार तो मर जे, रोज रोज घुट घुट का कोनी मरना पड़े। तू नू बता, तू सवेरे लिकड़ के जावे खेत में, और वो मोहित सारे दिन गाड़ के जींस की पैंट और पहर के जूते सारे दिन गट्टे भिड़ांदा हांड्या जावो, थोड़ी बहुत देर गेला कोन चल्या जा? फिर के बात होगी, चला जाएगा, और कदम चला जाएगा। बड्डा मैं हूँ, तो मन्ने मेरी जिम्मेदारी तो निभानी पड़ेगी। के बात, सारा इकल्ले का इसी मरया है? तो के बात होगी यार, काम करूँ, अपना घर का काम करूँ, कोई बाहर का तो करदा कोनी। तो घर उसका भी है, थोड़ी बहुत देर गैल ले जाया कर, लखण आवे, बेरा पटे। बस यार, तू देख, मन्ने घणी ना सिखाओ, मन्ने सारा समझ का बेरा है, मैं बालक कोनी। बेरा मन्ने बालक कोनी, पर ईब ने, ईब लग तू ओटदा आया है, अर ईब मन्ने सुननी पड़ेगी। कोई आट कोनी, सुनेगी तो कोई छोटा बाप भी कोनी दी तू। और किमे मेरी माँ किमे काम की करना नाट नहीं जाएगी ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, देख लिए। काम खातर मैं जमा कोन नाटदी, पर इंसान है ना अगर तन्ने मेरे गेल चलना है। वा बात आपकी ठीक सै, पर इंसान कमी में हो ना तो 100 बार कुहावे, बेकसूर कोनी कुहाई जा। कोई बात कोनी, देख काफी कुछ गलत करा कोनी, अगर अपना गेल को गलत करेगा तो भगवान देखे, ठीक सै? जा तू रोटी खा ले, जा। ठीक सै। अच्छी बावली लुगाई सै, के मन में के के बात आई जा। क्या तो लेके आई है बरे? क्या तो लेके आ रहा है? ए, अपना तो कपड़ा तो पड़ेगा। बाबू तै कितनी बार कह दी, टैंड लियाओ। ए थैली तै कितने दिन काम चलेगा? ये बिटोड़ियां पे ये घाल्या करै, बावली बेटी, टैंड कोनी घाल्या करै सैं। तो आन दिया, उड़ा भी तो ले जा है। ईंट गे, वो बांधी थी, जेवड़ी बांध के, हाँ, जेवड़ी वगैरह टूट गई। टूट गई ने। हाँ, और इन्ने तै भी पड़ गया, और इन्ने तै भी पड़ गया। और वो ठीक भी कोनी हो, राम दे किस तरह घुट्या खड़ा है। राम ने तो घुट्या खड़ा रहने दे, मेरी बात सुन, तू क्यों इतना काम करया करे, क्यां खातर टूट्या करे काम नीचे? तो फिर के हो गया? छह आदमी है घर में, के घणा काम सै? घणा ना सै तो फिर वा रही काम करने। जरूरी है के तने मन्ने 20 बार समझा ली, फिर तेरे बेरा दिमाग में आओगी कोनी आवे। माँ, तन्ने राम बेरा बेबे, के आसन तो रहो कोनी, और जो थोड़ा काम में हाथ बटवा दूँ हूँ, तो के मेरा किमे घट जा है? घटण की बात या सै, न्यू बता, आसंग ने उसके के हो रहा है? वा काम तो बस दी करी जा है, फंड बावली हो रही, ते यार तेरे या बात समझ में ना आती। के समझूं माँ इसमें, न्यू बता, कौन सी इसमें समझण आली बात है? अच्छा, फिर तू एकली लगी रह काम कर, हैं? तो मैं एकली वो तो आराम तै सोगी, उसको तो कोई आंट कोनी करी जा काम, वा ना मेर करे तेरी। माँ, इसमें मेर आली कौन सी बात है? और रही बात घर का काम की, मेरे तै तो घणा ए करे है। तेरी आंख्यां पे पट्टी बंध रही है बड्डी बाण की, और वा तन्ने छोटी बाण ना समझे, इस भरम में ना रह्या कर तू 24 घंटे। माँ, रहन दे ना, तू उसने इतनी लेकर कलेश करया करे, और जिसी आप सोचो ना उसी कोनी वा बिल्कुल भी, घणी अच्छी सै। हाँ, तेरा दिखावा करी जा अच्छेपण का, किमे अच्छा कोनी उसका, ठीक सै। और मैं तो न्यू सोचूं हूँ, मेरी बहू शांति तै, सुख शांति तै रहो घर में, बस कोती आराम करे और सो जाए। ठीक है माँ, इब तू न्यू ही चाहो है, तो मैं न्यू ही कर लूंगी। आराम करे जांगी, घर का काम का हाथ लगाने की कर दूंगी टाल, यही चाहो है ना तू? और मैं चाहूँ मैं तो बस तू दुखी ना पावे, मेरे पे दुखी ना देखी जा। न्यू कहा कर आपके बालक के दुखी देखे जाया कर माँ पे। हाँ, ठीक है माँ। हैं? माँ, ये गोसे कर लेना सही। ये तो कर देंगे सही। तो, हैं? कर दूंगी सही। देखिए, सारे खेर जाए हो गया इनका, तो एक किस्म का न्यू लगा लिया तो खत्ती में गेरने पड़ेंगे, मोटे मोटे काट के ने और लगा देंगे। मैंने के इस बात पे ध्यान रखी। रखूं मैं, तू ये कर ले, मैं वो कूणा वाले से करूं। कर ले। लाकड़ी भी तोड़नी थी उन तो। के करां, भी राम आ गया ले ऊपर तै। चल, मैं ये गोसे कर दूं, ठीक है तने? हाँ। पर मैं इसकी मानू किमे कोनी। के हो गया, जो घर का काम ही तो करा हाँ, और दोनों भाण मिलके कर लेंगे, तो दिक्कत कड़े है। और दिमाग खराब। माँ, मैं ईंधन घालूं। सुणै है के? हाँ। क्या का लाग रही है? काम का लाग रही थी। काम, दो दो बहू आ रही सै, इब भी काम का लागी रही, राम के नाम लिया करी। दो दो बहू नो, एक तो काम का हाथ लगा के राजी कोनी बडली तो। क्यों? दो दो बहू आ रही सै, और के तो। मैं तो देखूं, घेर में भी जा सै, घर का भी करता देखूं हूँ, मैं तो हांडी फिरी जाऊँ रे। हाँ, घेर में सासू बहू हम दोनों जाओ रविनार में। तो फिर के दूसरा करे, अपने घर का ऐसे मिलजुल के कर ल्यो। फिर अपना घर का म्हारे दोनों कैसी में रह के, के बात, उसका घर कोनी? कोई बात कोनी, कोई एक काम कम कर ले, एक ज्यादा कर ले, और फिर ना करे तो कह दे भाई, यो काम कर ले तू, हम यो करके आवां सां। हाँ, उसने तो कोई काम की कह दे, कदे तो सिर दुखा और कदे पेट दुखा सै बस। कोई बात वो बेड पा रहा है, उड़ा आराम हो जा उसका। हाँ, तो आसंग ब्यासंग कोन रहे, बेरा पाटे है शरीर का। अच्छा, रोज आसंग कोन रहे, एक आधा दिन की तो हो जा ले, चलो सिर सर दुखदा होगा, दवाई गोली ले ले, रोज का काम सै उसका तो। कोई बात कोनी, डॉक्टर के दिखाया जाए, ठीक हो जाए। इस बात ने छोड़, मनदीप सै ना 5000 रुपये मांगे था, उन्हें कपड़े कपड़े लेने सै, वो अलमारी में धरे हैं, वो दे दिए उसने। 5000 रुपये? तेरा दिमाग खराब हो रहा है के? 5-5 हजार के कपड़े आया करें के? सैनी, तने बेरा तो आज कोनी, तू तो नू सोचे सै, पहले जमाने वाली बात सै, महंगाई कितनी हो रही है, 100 रुपया की चीज 500 रुपया में आओ सै। फिर 500 की हो रही सै तो भी 5000 रुपये थोड़े हो सके, और 5000 रुपये लत्या का लगा के वो के करेगा? वे खूड पाड़ने माटी में माटी होणा सै, बता। अरे फिर के हो गया, बालक सै, ओढ़ पहरे कोन के, ये तो खेलण खाण के दिन सै, पाछे के बूढ़ा होए पाछे पहरेगा वो। हे भगवान, तन्ने बहुत मेर आई जा सै, हैं? यार, इब गेले सी तो ल्याया था लत्ते, इसे कितने के लत्ते पहरे सै वो? कितने ल्याया था बेचारा, एक ड्रेस ल्याया था, हैं, वो तो नाटे था। फिर मैं ले लिया बेटा, कोई बात कोनी, दिवाली का टेम सै और नए लत्ते होने चाहिए। दिवाली ने वो छोटा बालक सै, दिवाली पर नए लत्ते पहरेगा, छोटे बालकां ने पहराया करा। इतने के पहाड़ हो रहा सै वो। पहाड़ हो रहा सै। मेरी बात सुन सैनी, तू बालकां में फर्क ना करया कर। मैं तो किम्मे फर्क को करूँ ने। अरे भगवान। हमने लागी जा 24 घंटे पाल पोस के ओड बड़ा कर दिया, मन्ने तो कदे फर्क करया ना, ना ये ओड कोनी होंदा। तो तन्ने ही देख ले, मैं पीछे ही कही सै, तेरे हने तेल बरगे छिट्टे लागे सै, ना नू कार अक्षणा मैं आंधी दे दूंगी, अर लत्ते लिया होगा, बालक सै ओढ़ पहर लेगा। तेल बरगे छिट्टे की के बात होई, पीसे नुए बना सै फेरे, नुए उड़ान खातर है। तो भगवान ने घणे दे रखे, अच्छी खेती हो सै, बढ़िया काम चल रहा है। लड़न लाग रहे हो थाम। अरे के मैंने बेटा, ये तो तेरा बाबू तो नुए रख दिमाग तेरी माँ सै ना भाई, इसका दिमाग में गर्मी बड़ी रह सै। हैं, इसने किम जूस जास लिया के दे दे, ठंडा प्या दे, किम दिमाग ठीक हो जाता। हाँ। मेरी माँ तो माए, हाँ। 10,000 रुपये दिए लत्ते लेने थे। लत्ते ल्याणे, कोई ना बेटा, ले जाइए, इबे जागा? हाँ, इबे जाऊँ। चल, अलमारी में धरे सैं, ले जाइए, 10,000 ले जाइए। ठीक है तो। हाँ। अच्छा। के? हो गया ना फर्क? क्यां का फर्क हो गया? अच्छा, इसने मांग लिए तो ले जा बेटा अलमारी में तै। स्याणी, मानूं सूं वो पहलड़ी का सै, पण तू आई ना जिब छोटा सा था, तन्ने पाल्या है, तू ए सै उसकी माँ। फेर माँ सूं जब तो कहूँ हूँ, यो तो बाळक सै, कॉलेज में जा है, बढ़िया बढ़िया लत्ते पहर के जा बाळक, इसका भी जी करे। और उसने के सै, वो तो खेत में जा सै, किसे लत्ते पहर जाओ, के फर्क पड़े सै, कौन देखे सै उसने? अच्छा, खेत में जा वो लत्ते कोनी पहरे, वो उघाड़े हांडी जा सै, हैं? तो के बात, उस पर लत्ते कोनी के, हैं? अरे टंग रे हैंगर पर, मन्ने तो देखे थे उस दिन। अरे सै बेचारे पाट के माटी में खेत में कदे पाणी लावै सै, रात अर दिन लग गया। अरे एक बात बताऊं, वो खेत में कमावै ना, जिद्दे आपां खावां आड़ै बैठ के न, ना आपां नै बेरा पाट ज्या। वो एकला ए कमावै सै, हम न्यू ए लागी रहां सां के सारे घर के सासू बहू? अरे तो खेत में तो वो ए करे सै दिन रात, अर उसके मुंह में बेचारे जबान कोनी, कदे भी न्यू कोनी के मन्ने यो चाहिए, मन्ने यो चाहिए, मन्ने यो खाण नै चाहिए, कदे कह सै? स्याणी, न्यू कहण नै उसने किमे मिलता कोनी के, हैं? घर का दीणा रहा, दाऊं रोटी खावै सै सुथरी, घी घ्या धर के नै, मैं के देखूं सूं खाणा पीणा। और रही बात लत्यां की, तो मोहित ल्या देगा लवर उसकी एक बहुत। एक कोनी। तो और के, 50 है? दो तो ल्यावै कम तै कम है, एक का के तू मेरी बात सुन, कद तो धुआवैगा, कद पहरेगा, दो हो तो एक धुआ ले, एक पहर लेगा। ठीक सै, पीसे गिरवाण तै ही मतलब रही जा सै। स्याणी, मैं तो न्यू कहूँ सूं, तू इन बाळकां में जमा फर्क ना करे, ये दोनों बाळक तेरे सैं। मेरे सैं, मैं न्यू कोनी कहूँ पड़ोसियां के सैं। हाँ, तो ठीक, फिर पाळ पोस के ओड़ करया यो, मन्ने करया होगा। हाँ, तो मैं या ए समझाऊं सूं, अर या अच्छी बात कोनी। क्यों, तड़कै तेरे मन में फर्क आ रहा है, इनके मन में फर्क आ गया, तो फिर तड़कै न्यारे हो जाएंगे, फिर के कर लेंगे? अर यो ए कमाऊ सै अपणा तो। फिर दो भांडे होंगे तो खुड़के भी गए घर में, और न्यारे भी होंगे दो भाई सैं तो। हाँ, ये ले, ये बात है। हाँ। कद्दे बात नै ना मानना कोनी, अब मैं के कहण लाग रहा सूं। मानण नै के कोनी मानी, तेरा ढूंढ बसा दिया, इब इसतै फालतू और के करूं, जान दे दियो अपनी। अर तो ढूंढ बसा दिया तो मैं तन्नै के कहण लाग रहा, मैं तो आराम तै समझाण लाग रहा सूं। हाँ, और तू कड़ियां में लिकड़ण लाग रही सै। मैं तो किते कड़ियां में ना लिकड़ूं, मेरा तो बोलणा भी है ना, दूबर हो रहा सै थारे आगै। न्यू सोचै गोली बरगी लागूं सूं जमा। देख ले किसी बात करे सै। बात करे सै। ये कौन सुणे? ए भाई, माणस नै है ना, दूसरा ब्याह भी नहीं करवाणा चाहिए, लेकिन के करे, मैं तो मजबूरी में करवाया, बाळक छोटे छोटे थे, रोटी पोणिया कोई था कोनी, इब या एक कौन सुणे, आपकी चलाओ सारी। ठीक सै भाई, तू के भौंकै सै, वा तो गई, किसनै सुणावै? बासण और भर के ल्याणे पड़ेंगे। भाभी। हाँ। क्या करो हो? पाणी ल्याऊं थी। पाणी बाद में ले आइयो, मेरे कपड़े प्रेस कर दी थी? ना, कपड़्यां का प्रेस तो कोनी करी, तो रवीना नै कह दियो अर वा कर देगी। वा तो काम लागी रहवै, उसनै के के कहूँ। ठीक है सै, ठाली घर में मैं रहूं, सारे आप आपके काम लागे रहे हैं। मेरी बात सुण मोहित, थोड़े बहुत काम का ना हाथ पल्ला लाणा सीख ल्यो। तेरा भाई एकल्ला खेत में दुखी होया रहवै, तू थोड़ी बहुत देर जाके खेत में काम ना करवा दे। इब मैं अपणा कॉलेज छोड़ के थारा खेत का करण लाग जाऊं, है? वो तो पढ़्या कोन्या, थम मन्नै ना पढ़ण दियो। मैं तेरी किताब कोनी पाड़ दी, अर ना मैं तन्नै न्यू कह दी अक तू खेत में बैठ्या रह पढ़ाई छोड़ के। कहण का मतलब यो है, जिसा भी टेम लाग्गै थोड़ा बहुत जा आवै, संभाल आवै खेत, काम करणै तेरा भाई एकल्ला थोड़ा घणा कर ले। जब मेरा काम करण का टाइम आवैगा ना, जब मैं अपणे आप कर ल्यूंगा, थम मेरे भी इतना ध्यान ना द्यो। ध्यान तो देणा पड़ेगा, घर में है, बाहर का हो तो हमनै के टेंशन है। अर जै तन्नै मेरी कहेड़ी इतनी भुंडी लागै है, तो मैं तो कहणे की टाल कर द्यूंगी। इब उस तै कही थी मन्नै प्रेस करण की, वा न्यू बोली वा करै है तेरी भाभी। ठीक सै, भाभी तो खाली बैठी है, और किमे तो काम है कोनी, कर द्यूंगी। सर पर चढ़ने की जरूरत इब मैं के पहर के जाऊंगा? तो इब कर द्यूंगी, 5 मिनट लगेगी, नहा ले इतणे कपड़े तन्नै तैयार पाऊंगे। ठीक है, कर द्यो देवे प्रेस। करूं सूं, जा नहा ले। हद मचा राखी है। ना तो वा बात सै, वा किमे काम करे तो माँ ना करण दे उसनै। इब यो भी मेरे गेल लाग गया पित्तर, इब इसके कपड़्यां का प्रेस करो, उसनै कहूं तो वो कोनी सुणाई करे। आप तो वा बात है फंसे रह्या है, गल्ला मन्नै सुणवाण लाग रह्या है। मनदीप है? हाँ बाबू। कड़ै जा है खेत में? खेत में जाऊँ। तो मैं भी चालूंगा भाई खेत में। तू क्या करा खेत में? अरे मैं ठाली पड़्या रहूं, थोड़ा बहुत करवा दिया, तू एकला लाग गया रह रात दिन। तो बाबू घणा ठीक सै, पहले तेरी आस संगोर रहो, तू खेत में क्या करेगा? चल। मैं यार, मैं अपणा संभाल लूंगा, टेंशन ना तो ले। एकला कितना करेगा? एक काम कर, मैं ना जाना, तो मोहित नै तो ले जाया करे। मोहित नै बाबू। वो ठाली हांडी जा है भाई। कौन बाबू, वो पढ़ाई करे है, उसकी पढ़ाई चाल है, उन्नै पढ़ण दे भाई। किसी पढ़ाई करे सै? कॉलेज में जा, आधी बर जा, आधी बर को जा नै, आधी बर छुट्टी रहे सै। मेरी बात सुण भाई, ईब काम ला लेगा ना तो ठीक रहेगा, ना पाछै है ना उसकी कांधी बड़ा ही काम कर दिया नी। बाबू, उसमें बाळक बुद्धि है, घणी उम्र पड़ी है, कर लेगा। अब भाई, तू तो नुए करे जी, बाळक सै, बाळक सै, क्या बाळक सै, ब्याह दिया, थ्या दिया। अर मेरी बात सुन, थोड़े दिन में उसके बाळक हो जाएंगे, फिर कद करेगा वो काम? इब ना करेगा तो या ही उम्र हो काम करण की। मैं कोनी कहूँ बाबू उसने किमे भी, वो अपनी मर्जी तै चालेगा तो ठीक सै, ना चाला तो मैं अपना करूंगा बाबू। भाई। टेंशन ना ले, खेत की ओड़ तै तू नहीं फराम रहे। टेंशन क्यों को कोनी भाई, दो भाई सो बराबर ही सै। मेरी बात सुन, तू तो को कहन मत को, मन्ने तो दिखे सै। तड़के मेरी बात सुन, दो भाइयां मान लिया थारा, आज तो प्रेम सै, तड़के रोळा हो, बंडवा हो, वो आधा का हकदार खड़ा हो जाएगा, अक भई आधा मेरा सै, काम भी तो आधा करवाना चाहिए। कोनी बाबू, नुए चला करे घर का काम। हम्बा नुए चाल्या करे है। मान को था। भालेराम ना है ना, हाँ। अपने तीन की तीन बार बोआ बाई करके आया था मैं, वो अच्छा। रुपया हुआ है। कोनी दिए हाँ, है? कोनी दिए उनने, तू उड़ै जाके ये, मैं कह दे, "बा, घणे दिन हो गए, रुपये दे दो, देख।" ना, मैं तो उनका काम नहीं करूंगा बाबू। कहूँ तो भाई, आदमी तो ठीक सै, पहली तो टाइम पर दे जांदा, इब कोई आंट सांट लाग गई, मैं बतलाऊंगा। ट्राली छुटवा दे। हाँ, ले, तू कर बैक, मैं छुटवाऊं तन ट्राली। ये ना करिए थोड़ा, हाँ। ठीक सै। के करण लाग रही है? सोवा है? आँख लाग गई थी मेरी। लत्ता के प्रेस ना करी। प्रेस? मैं देख ले। करूँ थी मैं कपड़ा का प्रेस, माँ नाट गई, बोली ममता कर लेगी। भाभी ने भी ना कर राखी प्रेस तो। तो वा कैते करेगी, मैं ही कर सकूँ आपका कपड़ा का प्रेस, वा खुद खुद का कपड़ा करेगी। पर माँ के या चीज समझ में आवे कोनी कि मैं काम करण जाऊं, जदे रोक देगी मने, कोई कोनी करना यो काम, अपना आप कर लेगी वा। तो माँ तो ठीक कहो है। ठीक है, अच्छा ही बाप माँ की साइड बोलण लागे के? फिर माँ कहना तो बोलना ही पड़ेगा, माँ ठीक का कहोगी, गलत के कहोगी? माँ गलत कोनी कहती, पर माँ इसमें किमे सही भी कोनी कहण लाग रही। ठीक सै, इब घर में दो हाँ, दो जिठानी हाँ, तो रल मिल के ही तो काम होगा। इब नू थोड़ी ना है कि भाई मैं बैठी खाए जाऊंगी, ममता काम करे जागी, है उसकी आत्मा कोन दुखी पाओगी। फिर तू काम ना करती, करन तो लाग रही। काम करूँ हूँ, पर माँ जबकि जो काम पर तो ठा दे, नू खड़ी हो ले, कर लेगी अपनी, चाहे रोटी बना लूँ, चाहे घर का किमे काम कर लूँ। इब ले ले घेर में, घेर में गई ना, उड़े भी ना करण दिया। नू लो अपना आप घेर आओगी, बता, घर का भी करेगी या बाहर का भी करेगी, नू थोड़ा अच्छा थोड़ी लागे है। माँ की मान लिया यार, माँ गलत ना कहवे। आप भी माँ की मेर लेण लाग रहे सो, या कोई बात थोड़ी ना हुई। इमे मेर आली बात थोड़ी है, अपने बड्डे की तो बात माननी पड़ेगी। बड्डे हैं भाई, बात माननी पड़ेगी, आपकी बात सही है, पर मन्ने माँ की बात या जमा भी सही कोन लागती। उसके भी जी है, घर का भी करे, वा बाहर का भी करे, नू अच्छा कोन लाग्या करे। चल तू मेरे लत्ते प्रेस कर दे। कर दूंगी मैं प्रेस, सिर सा दुखे मेरा। गोली ले लियो जब सिर दुखे तै। ठीक सै, ले लूंगी गोली मैं। करूँ जब तो माँ करण कोन दे प्रेस कपड़ा का। हे भगवान, लेके बैठ गई इस डमडमा ने, कि जागी लाली पाउडर लगा के ने। के हो गया माँ, नहाई थी तो फिर। नहाई थी, तन्ने बेरा अपना जमींदार का तो काम सै, हैं? के करेगी इसमें मेकअप करका? वे पसीना में उल्टा उसा ए होना सै। तो माँ, के हो गया फिर? होगा जिद हो जाएगा। देख, होगा जिद हो जाएगा। नू तो तू नू कह मेरी आसंग कोनी, हैं? सिंगड़न में बड़ी आसंग हो जा सै तेरी, काम कर दिया नी तो इब सिर दुखा सै, इब पेट दुखा सै। तो माँ, काम कुम करके इबे तो नहाई हूँ, के काम रह रहा है? काम का ओड़ कोनी हो घर में, साबत दिन चाली जा काम है, फिर तन्ने तो है ना बहाने चाहिए। माँ, घेर का भी कर आई थी, गोबर भी पाथ आई। हे भगवान, कितनी झूठ बोला सै, घेर में तो मैं जा रही थी, हैं? तो माँ, सवेरे डांगरा नुहा के तो आई थी। डांगरा नुहा के आई थी, फिर घर का काम तो रोजे करना पड़ेगा। तो मैं करूँ हूँ, मैं नाटकी तो के बात होगी? काम की कहंदी नू कोई मेरा सर दुखा सै, पेट दुखा सै। के बात है माँ, के साथ में हुआ? तेरे ते मैंने के कही थी, माँ काम का वो काम नहीं नाट जाएगी। तो श्याणा, मैं काम ना नाटी को सारा करके बस इब नहा के नहीं बैठी थी बाल बाण का। भाई, काम ना नाटे भी कोनी, करा भी कोनी, काम की कह दी तो नू कह मेरा सिर दुखा, मेरी आसंग कोनी, सो जाएगी ओढ़ की ना बताई। तेरा लाग रही हो आगे, माँ जो काम बताओ, काम नहीं नाट जाएगी। तो मैं काम ने नाटी कड़े हूँ, मैं तो इबे बैठी थी काम करके। मन्ने बेरा सै किसा काम करे, और जब भाई इतनी कमेरी हो, तो मन्ने क्या ना बुढ़ापा में काम करना पड़े, सब दिन लागी रहूं इनका आगे आगे। माँ, आज के बाद में तू काम का हाथ नहीं लगाओगी, सारा काम ये करेंगी। तो मन्ने तो कह रखा है, माँ तम आराम ते बैठे रहा करो, हम आप कर ल्यांगे दोनों जनी। हाँ, आराम ते बैठी रहूं। प्लाट में कोनी गई 2 दिन, सारा बिटोड़ा पड़ रहा है, न्यू कोनी इनको स्यां ठा के लगा दो, जाडा में बड़ी दुख पाके न पातू सूं मैं। के बात है, थारे पर घर में दो जनी हो, थारे पर घर का काम ही कोनी मार है। श्याणा, यही बात तो मैं कहूँ थी, एक नै तो नू सोचै अक जमा कोल्हू में पीट द्यां, अर एक नै नू सोचै। चुप हो जा। के सोचै? हैं? सारा दिन थारे दोनुआं तै घणा काम करूं सूं इब्बे मैं। मन्नै थारे ती कही है कोई? अर जब भाई इच्छा करी सै ना काम करण तै, तो भाई हाथ जोड़ूं, मैं कर ल्यूंगी सारा काम, मेरे लिख राख्या कर्म में सारा। माँ, तू छो ना ठावै, मैं इन्नै समझा दूंगा। ठीक सै, समझा देता हूँ। के है? के है के? सारा काम करके इब्बे तो बैठी थी, वो आया मोहित, वो मन्नै सुणा के भी गया, तन्नै मेरे कपड़्यां के प्रेस कोनी करी। के बात, ब्याह राख्या, उसकी लुगाई कोनी करके दे सकै? अक सारा ही सारा मेरे सिम रह्या है। अगली उसने तो नू कही, ना बेटी आराम कर ले, ना बेटी आराम कर ले, मैं सारे दिन लागी रहूं, ये बना कन्ने। अर थोड़ा सा नू सोची ला बाल बूल बाली, इतनी देर में सुणान लागी। तेज ना बोले भी, आराम तै बात कर। क्यों ना बोलूं, खुद तो सुणने लाग रहा है अर तेरे कारण मन्ने सुणनी पड़ रही है। जे किमे कसूर में हूं ना, तो दो थप्पड़ मार दे, चूं भी कोनी करूंगी। पर नू कोनी अक बिना बात भी सुणी जाऊं मैं। सारे दिन काम करूं आगा आगा, फिर नू गाल खाऊं मैं। हद होया करे हर चीज की, पर इन्नै तो जमा ए आगा ले राख्या है। कहवे तू भी कोनी, मन्ने सुणानी जाणै है। सही कहा करे, बचड़वा नै खुट्टे के ताणे कूद्या करे। मेरा तो खुट्टा ही करड़ा कोनी, मैं किसने कहूँ? तू बिना काम की बात करण लाग रही, ठीक सै? हाँ, मैं ही बिना बात की बात करूँ हूँ, ठीक सै, मैं कहंदी ए कोनी। ना, तू इस तरह बात मेरे आगै कह्या भी ना करया कर। तू काम कर लिया कर घर में, रोला ना कोनी होगा। तो और कुकर काम करूँ? तेज ना बोले, रोटी करके ल्या। तेज भी ना बोलो, मैं बोलण तै भी गई। तो सामान ठा जा, सारा सामान आड़े गेर राख्या। ओहो, जमा ए भोभरा पाट्या जा सै। ममता ए, ए ममता, कड़ै गई है? ए के करै सै? कि मैं तो भोभरा फूटा बोलूंगी, दूणा और दुख है ये तो। क्यां रुक्के मारै माँ? ए, ममता नै बोलूं थी। ममता कोनी, घेर में जा रही वा। घेर में जा रही तो न्यू कर बेटी, मेरे सिर में दर्द सै, एक कप चाय बना दे मेरे खातर। अच्छा, मैं इस घर की नौकरानी हूँ जो चाय बना के दूंगी? तू ही तो मन्नै या चीज कहा करती कि बेटी किसे काम का हाथ ना लगाइए, तू इस घर की नौकरानी कोनी, उस धोरै काम कराओगे, वा सै नौकरानी, तो वा ही बनाओगी, मेरे तै कोनी बने। ये तो वा घेर में जा रही सै तो के बात होगी, तू बना दे, मेरा भोभरा फूट्या जा सै जमा ए। माँ, चाहे भोभरा फूटो चाहे किमे फूटो, मन्नै इस चीज का कोई मतलब कोनी, पर मेरे तै चाह ना बने। कह दी जद समझ में कोनी आती के? आए, इसमें समझ में आण आली कौन सी बात सै? तेरी सासू सूं मैं, अर के बात है? बहू का फर्ज हो है सासू की सेवा करना, तो एक कप चाय बना दे मेरे खातर। इब सासू सै तो सिर पे बैठा लूं के? इतना ही सिर दुखै है तो खड़ी होकर बना ले अपनी चाय। हाय रवीना, तू न्यू क्यूकर बोलै बेटी, के हो गया तेरे? क्यूकर के हो था माँ, किमे कोनी हो रहा। जो तन्नै मेरे तै शिक्षा दे राखी ना, मैं तो बस तेरा आज्ञा पालन करण लाग रही हूँ, और किमे कोनी करती। आए, या कौन सी आज्ञा होगी? मन्नै न्यू थोड़ी कही थी, तू मेरा किमे असंग ना हो तो चाय की घूंट पाणी भी ना पकड़ाइए मन्नै। देख माँ, पहला तन्नै काम करण कोनी दिया और इब काम मेरे बस की कोनी, ठीक सै? बार बार भै भै ना करै मेरे साथ। हाँ, इसमें भै भै करण वाली तो कौन सी बात है? कोनी बनती मेरे तै चाह? चाह के घर का किमे काम कोनी हो, कर ले अपना खड़ी हो, टूट रहे हैं तेरे। क्यों कोनी हो? क्यों कोनी हो? क्यों बोलण लाग रही सै? मैं तो न्यू ही बोलूंगी। ये बोलेगी। हो गया था, चाह मांगे, दे दे बना के। तो फिर तू बना के दे देंदी, श्यामी क्यों हो रही है? मैं क्यों दूं बना के चाह? और मैं तो न्यू ही फालतू बोलूंगी। हाय। हाँ। फालतू बोलेगी। हाँ। आज लग गया तो कदे श्यामी बोलण का, इसका तो काम ए कोनी बेचारी का। ओहो, आज तो तन्नै बेचारी दिखण लागी, काल तै तन्नै डायन दिखै थी, हैं? रवीना, माँ है, थोड़ी सी हिसाब से बोल ले। तो या ही चीज मैं कहूँ, माँ है, पर तू है ना, माँ बनती पहली बात तो सुन, यो गाल का घर है, या चुन्नी है ना, ढंग तै सर पे ले ले, दादी बन रही। सिर पे तो या मन्नै बिठा ली घणी। कोई बात कोनी, लड़ाई करने की जरूरत कोनी, मैं बना दूंगी चाह। उरे लाग रही दोनों की दोनों गली में सुनाण। आई के किमे समझ में? आगी मेरे तो। के आई बताइए? मेरी ये गलती थी, अक मन्नै बहुआं में द्वेष करया। अच्छा, और ये बढ़िया बहू कौन सी है? बढ़िया बहू तो या है। अच्छा, तेरे में बेबे ऐसा कौन सा गुण है? कौन सा गुण है इसमें? इसमें तो कोई गुण है कोनी, या तो ठाली पड़ी रहे, बैठ के खाए जाए, ना या घर का काम करती, तो या बढ़िया कित तै होगी? गलती तो सारी मेरी ए सै, जो इसके गुण मन्नै दिखे कोनी कदे। अच्छा, गुण तो इसमें थे, पर माँ तन्नै कदे दिखे कोनी। और आज ये गुण दिखाण खातर मैं तेरे सामने बोलण लाग रही हूँ। रुक जा। क्या बात होगी? क्या हो गया माँ? अरे भाई। कही कहना है? या रही रवीना, ये बात तो किमी कोन का बडली तो सही सै। बडली सही सै। हाँ, और भाई गलती तो मेरी ए सै, इसने के कह दूं? हाँ, के गलती है, के हो गया? और बहुआं में फर्क राखी जांदी, छोटनी ने तो सिर पे बैठा ली और इसने तासी राखी दी 24 घंटे बडली ने, ना बेचारी का मुंह में बोल। बस। जेठ जी, आज तो है ना बेबे अच्छी लागेगी, और आज मैं उल्टी बोली हूँ ना, तो माँ की है ना आँखां पर ते जो यो पट्टी थी ना, या हटाण खातर ही उल्टी बोली हूँ माँ। जो ये आज तक है ना घर में काम करे जाती, नौकरां ढाल, तने कदे इसकी अहमियत कोन समझी। और आज मैं स्यामी के बोली, तने इसके सारे गुण दिख गए। और ये गुण बिना कलेश देख लेवे तो तेरे के बिगड़ जावे? भाई, हैं? ये ना बोला माँ के सामने। कोई बात कोनी। ठीक है। माँ है। माँ है, तू इस घर की बेटी है और बड़ी बेटी है, मैं छोटी बेटी हूँ, पर माँ कदे मानी तो कोनी। कोई बात कोनी रवीना। रवीना ठीक कह बेटी, मेरे आँख्यां पे पट्टी बंध रही थी। मैं तो न्यू सोच्या करदी, मनदीप सौतेला बेटा है और सौतेली बहू है ममता। क्या ना रवीना ना अच्छी ढाल रखूंगी, ये मेरे हैं और ये पराए हैं। मन्ने कदे अपने तो समझे कोनी। माँ, घर में कोई सौतेला कोनी होता। माँ, तू बिना काम कर। ना, रै या इन्हें कर्मां जोगी सै, सारे पतिये इसने तो पो राखे थे, इब आगी समझ में तेरे? आगी स्याणा, खूब आगी। अरे मैं कह्या करता अक फर्क ना कर बालकां में। बाबू। यो भी तेरा ए सै, अर देख इसका मुंह में जबान कोनी। छोटनिया तो तेरे स्यामी भी हो जाए, यो कदे अपने स्यामी कोनी बोल्या, अर या बहू कोनी बोली कदे स्यामी। ठीक हो स्याणी, स्याणा, इनती तो चाहिए मन्ने, किम्मे भी कह दियो, कदे स्यामी कौन सा ए कोन बोले। बाबू, कोई नहीं। छोटने तने प्यारे लागे, हैं, अर ये तने खारे लागे। कोई ना बाबू, घणी कहे तो के होवे, ते पहला ही आसंग कोनी, बस करो, कोई बात कोनी, हो गया जो हो गया। इब तो आगी होगी माँ समझ में। आगी बेटी, और ये बात तू पहली ही कह दे ना मन्ने, तो मेरा पहली ही समझ में आ जा रहा। तेरे ते खूब कही, पर कदे तेरे समझ में ना आई। आज मैं उल्टी बोली, तो उस खातर मन्ने माफ कर दी, पर मैं बोलना कोन चाहूँ थी, पर तन्ने बुलवाना पड़ा मेरे ताई। ठीक करे बेटी, इसका अक्कल लगानी जरूरी थी ना, इसका है ना जिंदगी भर समझ में कोनी आवे, या मरने मर जाए, पण या मानना नहीं यार। हाय माँ। हाँ। मैं तो न्यू सोच्या करता, जामण आली तो बड़की, पालण आली हो है, लेकिन तन्ने धोखा। ठीक है बेटा, मन्ने ही धोखा करे, मेरे ही मन में फर्क आ गया था। मैं न्यू सोच्या करदी, सौतेला है, इन्हें दुखी रखूंगी तो ये आड़े तो चले जाएंगे, मेरे बेटा का एकला का हक रह जाएगा आड़े। मन्ने तो माँ कदे न्यू कोन सोची तू मेरी माँ कोनी, माँ ते बढ़ के मान्या करता मैं। तन्ने तो माँ मानी और माँ ते बढ़ के मानी, फिर मन्ने तू बेटा ना समझा अपना। अर बेटा गलती होगी मेरे, आज पीछे यो कदे मन में फर्क रखूं ही कोनी मैं थारे पर। माँ, एक शर्त पे। के? तेरी हर शर्त मंजूर है मेरे बेटा। आज के बाद तू मन्ने न्यू ना सोची कि मैं सौतेला। ना, कदे ना सोच। अरे मेरी बात सुन ले, छोटनी ने किम कह देगी, इसने किम्मे नहीं कह देगी। ना स्याणा। ना बाबू, क्यों, अगर म्हारी कोई गलती हो तो मन्ने खूब कह सको। अगर गलती हो तो तू गलती करे कोनी, इतना समझदार छोरा है, गलती का नाम ए कोनी। बाबू, इतनी समझदार बहू। हम कोई भगवान कोनी, गलती तो हो भी जावे, और माँ बाप ए कह्या करे बालकां ने। तो बेटा गलती हो जाए ना तो समझाने चाहिए, बेटा नू नहीं करया करे, नू करया करे, नू कोनी अक दुबात कर ले, 1 रुपये मांगे उसने दे नहीं, दूसरे के ऊपर लुटाई जा, है, और काम कौन आवे? जो यो काम आवे, अर या बहू काम आवे। ठीक। तेरे समझ में आगी ना? हाँ। और थारे भी आगी। हाँ। अरे भाई समझ में शायद थारे भी आगी होगी। भाई एक छोटी स्टोरी बनाई है थारे भाई दिखाने खातर कि एक दूसरे का सहारा बनो, किसी की टांग खींचने में कोई फायदा कोनी। अगर कुछ गलत करोगे ना तो खुद का करो, किसी दूसरा का नहीं करते। माँ तो माँ है, माँ ते बढ़ के कुछ नहीं होता। और वो जब माँ धोखा करना जाए तो न्यू लगा ले अंत आ जाए किस्म का। अरे भाई मौसी भी माँ हो सै, हाँ। मौसी का मतलब है माँ सी, मतलब माँ बरगी हो सै वा। उसने कोई दुबात नहीं करनी चाहिए अपने बालकां में, उन्हें है ना कट्ठे है ना रखने चाहिए। और बंधी बुआरी बरगी ओट कोनी हो भाई। और यो जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।